जोहार गए, स्वागत है तुन के मन नया ब्लॉग में with our gang. तो आज हम जाते हैं हम गैंग के साथ में मूरी पार्टी करेंगे। नहीं तो है कहीं नहीं, नाम बताओ, नाम बताओ। काले के नहीं सकते नहीं। कहाँ जाती है अभी? मूरी पार्टी करे जाती। ऑलमोस्ट सब कुछ रेडी हो चुकी है और एखन हम जाती मोरी पार्टी करे के लिए। मोर गैंग मन बाहर हिने वा हिने हिने बटले ई बटले वा। ये रास्ता है कि हम का बारी पीछे वाला रास्ता है कि और छह मन के मैं यही रास्ता लेके जाता हूँ। काले कि अगर आगे वाला रास्ता लेके जातो और आदमी उन पूछते कहाँ जाते नहीं जाते, ये वजह से मैं पीछे वाला रास्ता से लेके आओ। तो किसन घूर के देखो तो कुकुरु। आलू भाटा आलू बाटा लेके गुया हमिन कहीं जाता आलू लेके गोल बाटा लेके गोल मटर आही थोड़ी दो दाई के जाता थोड़ी दो हमें के करे लके अरे बोका कैसा लगा गाना वो है। चुप रहा नहीं गाना सुनो। हाँ सुनाओ दाई। हाँ दाई सुनाओ सुनाओ। तेरी डोली की तरफी बल्ली गेना में चके बर्फी वो गाना। और गाना सुनाओ और दूसरा दूसरा। हमगर पार्टी तो खत्म हो गलक और हिने जितना भी कचरा मन पड़ल है उ मन के एखन पोको सफा करी और ओकर बाद हम जाब घर। दे मन के पैक करा, मन के पैक करा फटाफट फटाफट करा जल्दी जल्दी। और काम करनी काम कर जल्दी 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 कर। कचरा मन ना छोड़बा, कचरा मन ना छोड़बा बगरा प्लास्टिक कोनो नहीं हेवी, कोनो नहीं हेवी। जल्दी कर जल्दी कर जल्दी। क्या होला कहाँ लगी गिरल? कहाँ लगी? चुप चुप। फाइनली हमनी के पार्टी खत्म हो गलक और एखन सब कुछ रेडी करके हम निकलब घर जाए के लिए। तो जितना भी ब्लॉग के देखला उमन के दिल से thank you का लाइक करो का सब्सक्राइब करो, शेयर करो, गुड नाइट का।